मटियारी एसएसपी मटियारी सैयद अली असगर शाह की हिदायतुनि ते उडेरोलाल विलेज पुलिस जो मंशियात फरोशनि के ख़िलाफ़ कार्रवाइयूं जारी। एक मंशियात फरोश 50 मेन पुड़ीअ समेत गिरफ़्तार। SHO उडेरोलाल विलेज इमदाद जरदारी दौरान गश्त कंदे उडेरोलाल वाया अल्लाहवरायो ख़ासकेली वटि कामयाब कार्रवाई कंदे एक मंशियात फरोश मोहम्मद सिद्दीक वल्द ग़ुलाम कादिर ख़ासकेली के 50 मेन पुड़ीन समेत गिरफ़्तार करे वरितो। जीअं त ॿियो जवाबदार पुनू खोरखाणी पुलिस के ॾिसी फरार थी वञण में कामयाब थी वियो। होॾां गिरफ़्तार थियल मंशियात फरोश जी ख़िलाफ़ सरकार जी मदईयत में उडेरोलाल थाणे ते सिंध मावा गुटका मेन पुड़ी 2019 एक्ट तहत केस दाख़िल कयो वियो आहे। इन मौक़े ते SHO उडेरोलाल विलेज इमदाद जरदारी चयो त मुंहिंजी कोशिश आहे त जंहिं बि थाणे ते हुजां उन हद मां मंशियात फरोशनि खे गिरफ़्तार करे पंहिंजी हद खे मंशियात खां पाक रखां। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।